इंस्टाग्राम पे करीना सुभिता गईले वालो और बहुत वायरल चलता रहा सबके प्यार आशीर्वाद और भी 2-3 गो गाना बाजन की वायरल चलता लेकिन हम सुनाई अभी 2-3 गो सोहर हो जाए और कहेगे बा कि बधैया बाजे संभालिए भैया कि बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया आज अंगनैया हो आज अंगनैया आज अंगनैया हो आज अंगनैया हो आज अंगनैया आज बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया। और देखी जब भगवान कृष्ण के जन्म होला तो लोग जन्माष्टमी के टाइम पे लोग सोहर गावेला कहेला कि जन्मे है कृष्ण गोपाल हो ए जी बाटो बधैया घर में लड़का होला तो लोग यह पूछेला कि केकरा घरे लड़का भइल जैसे राम जी के जन्म होता तो लोग पूछता केकरा दुआरे बाजला बधैया केकरा दुआरे बाजला बधैया बधैया बाजे बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया बधैया बाजे आंगनैया
लोग खुशखबरी सुनेला कि हमारा घर में लड़का होके के बाद तो बहुत खुश होला लोग। और ओकरा से सबसे ज्यादा खुशी तब होला जब एक मतारी जब माई बनेली। तो देखी अपना पति देव से कहतरी और कैसे कहतरी। कि खुशियाँ समाइल बाटे अरे राजा हमरा मान में, कि खुशियाँ समाइल बाटे अरे राजा हमरा मान में। नया मेहमान आवे वाला बाजीवान, नया मेहमान आवे वाला बाजीवान। खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मान में, खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मान में, खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मान में। और देखिए ये गाना भी कुछ दिन पहले रिलीज होके वाला बा पांडे सिस्टर को, और रउआ सब जरूर सुनब जा। करीना की आवाज में गावल गइल बा और कहल गइल बा खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मान में, खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मान में, खुशियाँ समाइल बाटे राजा हमरा मान में। नया मेहमान आवे वाला बाजीवान, नया मेहमान आवे वाला बाजीवान। और देखिए जब खुशी समाज के लोग के घर के जितना सदस्य बा लोग तो कहतरी नया मेहमान आवे वाला बाजीवान में, नया मेहमान आवे वाला बाजीवान, नया मेहमान आवे वाला बाजीवान में। और देखिए बाकी गाना रिलीज हुई तो पांडे सिस्टर पर वह सब सुनब जा और प्यार आशीर्वाद ऐसे ही बनैले रखब जा। और कहे के बा सोहर के भाव में कि राजा दशरथ जी के घरवा हो आज जन्मे ललनवा। लेकिन एगो बहुत पुरान लोग सोहर गावत रहे, लेकिन उ सोहर हम ड्यू रखत हनी अनुपमा दीदी गई हैं, लेकिन उहे लाई पे एगो गावे ला लोग हमने के घरे। और देखिए बहुत पुरान रहे, दीदी कहले रही कि हम बस खाली मुखड़ा गुनगुनाएं, बाकी पूरा गाना उहे गई हैं। आवे के बाद कि जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागो। लेकिन यही पे
पे गोलाई पगावल जला कि अरिया ये चंदा बारे आवा नदिया किनारे आवा ये चंदाया गगना के बीच होलवा अमर गगना के बीच होलवा अमर भेली हो अरिया ये चंदा बारे आवा नदिया किनारे आवा अरिया ये चंदा बारे आवा नदिया किनारे आवा चंदाया गगना के बीच होलवा अमर भेली चंदाया गगना के बीच होलवा अमर भेली और देखिए तब कहत रे राजा दशरथ जी के नाती है राम जी के बेटा हई राजा दशरथ जी के नाती है होसी ताया मकेला बीच खेले ना हो होसी ताया मकेला अरे ले हबो होरी लागे बदलिया हबो होरी लागे बदलिया हबो होरी लागे बदलिया हबो होरी लागे बदलिया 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 हबो होरी लागे बदलिया हबो होरी लागे बदलिया होरी लागे बदलिया और देखिए कहे के बाद बबुआ के मामा के पता चलत नहीं बबुआ के मामा के पता चलत नहीं अरे ले हबो होरी लागे
बा कि हथिया चढ़त अब बबुआ के पापा आवेले, लेकिन हथिया चढ़त बबुआ के पापा आवेले। और एजा कहे के बा कि गधा चढ़त, हम चाहेंगे कि उत्कर्ष मामा जो भी है बबुआ के मंच पे थोड़ा सा आ जाइए। आइए आइए, आपका खिंचाई अभी बाकी है। आओ, जब कहले रहनो कि हेमा जी बबुआ के हमार भगिना लगी तो रउआ नाम रखब हमार। आई मयंक जी अभी कुछ ना कर पाई कि गधा चढ़ला अब बबुआ के मामा अपन फाटल फाटल बगली देखावत बबुआ के मामा के तरफ से आशीर्वाद रहे। जानता नहीं रहुआ सब कहता ना। देखिए उत्कर्ष जी भागत है 4 से उत्कर्ष जी फोन पर फोन करत रहे, हेमा जी जल्दी आई। अब मयंक जी भी ठीक बा। तो मयंक जी खैर हमारे दोस्त नहीं, हम लोग के तो नहीं कुछ कह सकत, लेकिन मामा के खिंचाई करे के बा और कहे के बा घोड़ा चढ़ाला बबुआ के पापा बबुआ के पापा आवे और कहे के बा आई अपन बैंक में के चोरी का उठावत आवे, अपन बैंक में के चोरी का उठावत आवे, अपन बैंक में के चोरी का और कहेगे बा अब अनुपमा दीदी के बुलावे के चाहिए कि ना? हाँ सुना लोग, ई बताओ लोग पहले कि हेमा पांडे के तो बुलाइले वाला लोग सोहर सुने खातिर, अनुपमा यादव के कौन गाना सुने खातिर बुलाइले वाला लोग गीत, तब बेवफाई। अच्छा, ये दुनिया में इनके भी एगो दर्द बा। हाँ? सबसे ज्यादा दर्द हमारा उनका बुझाता जो चिल्ले है कि बेवफाई। अच्छा, इनके भी दर्द बना, लेकिन ये रउआ सबके भरम बा। ई दर्द में नहीं की ई जौन गानावा गावेली उतनी ऐसा टच कर देला, काहे कि अच्छा गाती है ना? सैड सॉन्ग अच्छा गाती है ना ये? हाँ हम समझता नहीं। कहाँ से उठ के आइल बड़ा? गाना सुने आइल बड़ा नु? तो चुपचाप खड़ा होके गाना सुन। नीतीश चाचा के खिलाफ टाइम आई, उनको टाइम आई, ठीक बा? और कहेगे बा कि हमारा बेटा होई तो तोहरा के बोलाइब नाना दो, बोलाइब नाना दो, बोलाइब नाना दो, हमारा बबुआ होई तो तोहरा के बोलाइब नाना दो।
और देखिए जब लड़का हो जाता तो कहत रे काजर पराई पायल देबो काजर पराई पायल देबो जब लड़का होला घर में तो सबसे ज्यादा खुशी फुआ लोग के होला कि हमारा नेक मिली। काजर पराई में चाहे सौर लिपाई में चाहे हलवा बनावे में तो कहा तरी भग जाई काजर पराई में पायल देबो पायल के धून कौन चैत ना और देखिए यही में कहल जाला मांगे धीरे थोड़ा सा और धीरे